कोरिया के प्रवास म पहुंचे विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत बड़का बयान देत हुए कहिस, पइसा के कमी से विकास के गति धीमा। 2500 म किसान के धान खरीदी होए ले विकास ल नइ मिलत हे गति। ऑफलाइन मोड म 10वीं बोर्ड के परीक्षा होइस शुरू। स्वयं के स्कूल म कोरोना प्रोटोकॉल के पालन करत हुए छात्र देवाही परीक्षा। छात्र मन बर प्रदेश भर म बनाए गए हे 6500 ले ज्यादा परीक्षा केंद्र। यूक्रेन म फंसे छात्र मन ल वापिस लाए बर भाजपा बताइस अपन तियारी। एकात्म परिसर म प्रेस कॉन्फ्रेंस कर श्रीचंद सुंदरानी कहिस, मिशन गंगा के तहत छात्र मन ल वापिस लाए बर बनाए गए हे योजना। झीरम कांड म हाईकोर्ट के फैसला आए के बाद पूर्व मंत्री अजय चंद्राकर मांगिस सीएम भूपेश बघेल अउ कवासी लखमा से इस्तीफा। राज्य के एजेंसी ल बिना दबाव के जांच म मदद करे जाए के बात कहत मांगे इस्तीफा। राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल कोरबा कलेक्टर रानू साहू ऊपर लगाइस गंभीर आरोप। कोरबा जिला म एक सड़क के निर्माण रोके जाए ले नाराज मंत्री कहिस, कलेक्टर जिहां भी रहिस उहां करिस भ्रष्टाचार। उच्च स्तरीय जांच के होही मांग। बिलासपुर के कानन पेंडारी जूलॉजिकल पार्क म रजनी बाघिन के होइस मौत। अचानकमार टाइगर रिजर्व ले रेस्क्यू कर लाए गए रहिस 8 महीना पहिली। उम्र हो जाए के चलत मौत होए के हे दावा। भानुप्रतापपुर के बड़गांव थाना क्षेत्र म पुलिस वाहन के टक्कर ले कोटरी नदी म जा गिरिस महिला समेत अन्य। हादसा म तीन लोगन के होइस मौत, साथ ही एक एसआई समेत दू पुलिस जवान घलो होए हे घायल। राजधानी के सिविल लाइंस इलाका म बुधवार रात एसबीआई डिप्टी कलेक्टर बीरबल राम केरकेट्टा के गाड़ी म लगिस आगी। बोनट ले उठत धुआं ल देख भाग के बचाइस जान। कार जल के होइस राख। सीएम हाउस कना होइस हादसा। भिलाई के खुर्सीपार थाना क्षेत्र म डंपर के टक्कर ले मां बेटा के होइस मौत। स्कूटी ले दूनों जावत रहिन ट्रांसपोर्ट नगर। हादसा के बाद चालक गाड़ी छोड़ के होइस फरार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।